के तोड़ी मारे डंडा, पचरंगा खेले, भौंरा खेले, बांटी भका do do do, फुगड़ी रे फू फू, फुडू do do do, खुडू do do, खुडू do do, खुडू do do do, खुडू do do do, खुडू do do do, खुडू do do, खुडू do do, खुडू do do do, खुडू do do do, खुडू do do do. लाइड़ीगिरी करइया नइये कोनो पतिया ले, इहाँ चारी के झोंकइया नइये काहीं कोठिया ले। बाजा रूंजी रोहो चोहो खिसिया ले मेहा नोहो, बाजा रूंजी रोहो चोहो खिसिया ले मेहा नोहो। जाने सुने रहे ता बोले बजड़े, बजड़े, बजड़े बजरंगा। जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश में आप मन के स्वागत है। जैसे कि पूरा भारतवर्ष में कृष्ण के भक्त के रूप में एक रसखान कवि जी ला जाने जाथे, वैसे छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ के भक्त अगर कहे जाए, अगर कहा जाए कवि के रूप में, तो सबसे पहली नाम आथे मीर अली मीर जी के, जो कि छत्तीसगढ़ में जेन चीज नंदावत जावत हे, वो चीज ला अपन कविता के माध्यम से लोगन मन ला जागरूक करे के काम करिस हे। आओ ओकर से बात करथन, चर्चा करथन। जय जोहार भैया। जय जोहार। ये अच्छा चैनल के नाम भी अच्छा रखे हो आप, काबर के हमन छत्तीसगढ़िया मन जब देखथन ना कि सगा पहुना भगवान हो जथे, अउ चिरई चुरगुन मेहमान हो जथे। के सगा पहुना भगवान हो जथे, चिरई चुरगुन मेहमान हो जथे। अउ परमात्मा ला बांध देथे मइया, इहें गीता के ज्ञान हो जथे, इहें गीता के ज्ञान हो जथे। ये हमर छत्तीसगढ़ है। अउ छत्तीसगढ़ में जब ले नवा राज बने हे, बहुत परिवर्तन देखे ल मिले हे। आने आने विद्वान मन आके मुख्यमंत्री के पद ला सुशोभित करिन अउ अपन अपन हिसाब से छत्तीसगढ़ ला संवारे के उदिम करिन अउ आज ले चलत हे। अउ निश्चित रूप से आगे चल के हमर छत्तीसगढ़ देश दुनिया में अपन नाम कमाही, यही मोर सपना है। अउ यही कारण मैं छत्तीसगढ़ी भाखा ल लेकर के अपन गीत अउ कविता के माध्यम से पूरा छत्तीसगढ़ में जाथौं अउ मोला भरपूर प्यार मिलथे। तभे शायद आप मन ये सब विचार लेकर के हमर मन के बीच आथव अउ ये हमारे लिए एक सपना असन है। सबसे पहली अउ बातचीत शुरू करे से पहली, मैं अपन साइड से एक सवाल करहूँ। जैसे कि हमन जब कहीं पे जाथन, त हमन प्रोफेशनल लेवल पे सर कहिके संबोधित करथन। तो सर मैं आप ला नहीं बोलना चाहूँ, काबर कि ओमे अपनापन फील नहीं होय। तो जैसे कि हमर छत्तीसगढ़ी में बोलथे कका, बबा या फिर का बोलथे सियान, तो आप ला मैं का हिसाब से संबोधित करों का? अब का है हमर छत्तीसगढ़ में ना, जैसे आजकल देखबे कका के प्रचलन ज़्यादा हो गए हे, अउ मध्य प्रदेश में देखबे तो ममा के प्रचलन ज़्यादा हो गए हे। अउ वो ममा तो कई पइत कहिथे, जब मैं लइका मन के ममा हो गए, तुम्हर भाई हो गए हूँ, लेकिन ओखर बाबूजी का लगही तेला नहीं बतावय। ये वो रिश्ता बनाए में ना, हमर छत्तीसगढ़ में का है, देखो छत्तीसगढ़ में रिश्ता कैसे बनथे। इहाँ गंगा जल अउ तुलसी दल रथे दौना पान, अउ गांव गांव मा गजा मूंग बगरे हे मितान, अउ भोजली अउ जंवारा संग संघरथे सीताराम, अउ सद्भावना सिखो दिन हमर पुरखा अउ सियान। कि इहाँ गंगा जल अउ तुलसी दल रथे दौना पान। तो हमर यहाँ रिश्ता बनाए के ये चिंतन है, चाहे हम मितान कहि दी, महाप्रसाद कहि दी, तेखर से बढ़ करके रिश्ता छत्तीसगढ़ में अउ दूसर नहीं हो सके। तो मितनहा गोठ हो जाए तब अउ ज़्यादा मजा आही, क्योंकि मितनहा मितानी में उम्र के बंधन नहीं रहय। अउ जेन मितनहा सगा हे, तेखर मान सम्मान ल पूरा देश दुनिया में छत्तीसगढ़ के माध्यम जाने जाथे। भांचा राम के जब चिंतन होथे हमर छत्तीसगढ़ में, तो पूरा दुनिया जानथे छत्तीसगढ़ी में माता कौशल्या के मइके हवय, तभे यहाँ भांचा मन के अतेक मान सम्मान हे। कहाँ गे रहे भांचा राम, बताओ, वहाँ जुड़ जाथे। तो ये ढंग के रिश्ता का हे, एक चिंतन के विषय हे। समय के हिसाब से, उम्र के हिसाब से आदमी चिंतन कर लेथे। अउ वो उम्र के कारण ही कई झन फोन में भी दादाजी, तो कोनो कका, ऐसे के संबोधन करथे, तो वो अच्छा लगथे, आत्मिक ढंग हे। अउ जेन ढंग संबोधन होथे, तेन संबोधन बड़ा प्रिय लगथे। मोला जो ठीक लगिस, मोला कका ठीक लगिस, त कका ठीक रही आप? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। त कका, जैसे बताओ, जैसे जनता जानना चाहथे, जैसे आप स्कूलिंग कहाँ से करे हो, कहाँ से हरो, लोगन मन जानना चाहथे, अपन बारे में थोड़ा सा बताओ। देखो, बड़ा वाकई में अच्छा प्रश्न करे हो आप। कवर्धा मोर जन्मभूमि है। 1953 में मैं सकरी नदी के किनारे बसे कवर्धा राज में जन्म धरेंव। ओखर बाद पहली, दूसरी, तीसरी क्लास पढ़े के बाद मैं दसरंगपुर, एक ठी गांव है, उहें से 24 किलोमीटर में रायपुर रोड में, चौथी, पांचवी उहें पढ़ेंव दसरंगपुर में। ओखर बाद छठवीं पढ़े बर मोला श्याम नगर आय ल पड़ गे। अउ बीच-बीच में जब हमर पिताजी पटवारी रहिन, तो ओखर ट्रांसफर होवय, तो बीच-बीच में कभू सहसपुर लोहारा, तो कभू अंडा, तो कभी लाटाबोड़, ये सब स्कूल में मैं पढ़े हूँ। अच्छा। श्याम नगर आजकल कहिथे चचौद, वहाँ पढ़े हूँ। बरोंडा, वहीं मेर से लगे जेला राजिम बरोंडा कहिथे, वहाँ मोर पढ़ाई होइस। अउ 9वीं, 10वीं, 11वीं सरलग मैं राजिम में पढ़े हूँ। राजिम के जेन हायर सेकेंडरी स्कूल है ना, वो जमाना में 11वीं बोर्ड रहिस हे। 1971 में मैं वहाँ ले 11वीं पास करे हूँ राजिम ले। तो सात जगह घूम घूम के मैं पढ़ाई होए हे। तो ट्रांसफर के कारण होवत रहिस हे। हाँ, चाचा ग्राम सेवक अउ पिताजी हमर पटवारी। तो ट्रांसफर होते रहे ना, तो ट्रांसफर होए के कारण हमन जगह बदल जाए। तो ओखर से का होइस, अलग-अलग क्षेत्र के संस्कृति और संस्कार के बारे में, उनखर दिनचर्या, उनखर रहन-सहन, उनखर आचार व्यवहार से परिचय मिलिस बचपन से। छत्तीसगढ़ी में जेन ढंग से हमन फोदा खेलन, गोबर पटक पटक के, माटी पटक पटक के फोदा खेलई, आज के जमाना में लइका मन के बीच फोदा का है? गीली मिट्टी से ऐसे चकरी बना के खेलन। तो ये छोटे-छोटे खेल हमन बचपना से खेलत चले आत हन। हर क्षेत्र में मैं देखेंव, तो वहाँ के संस्कार और संस्कृति के माध्यम से बहुत कुछ सीखे ल मिलिस। जैसे कि अब ये खेल वेल के बारे में बताए, तो ये खेल लगभग अभी गांव मन में भी नंदा गे हे। जब से मोबाइल आए हे, तो कुछ-कुछ छोटे-छोटे चीज जो डिब्बुल चलत रहिस हे, बांटी चलत रहिस हे, वहू अब थोड़ा-थोड़ा नंदावत जावत हे। देख ना, मैं बताओ, अब देख, मोर सौभाग्य ये रहिस हे कि मैं पढ़ाई के अलावा जेन पाठ्येतर गतिविधि कथे नी, कविता में, भाषण में, वाद विवाद में, खेल कूद में, स्काउट में, एनसीसी में, जेन अतिरिक्त काम रहय, तेमा मोर रुचि ज्यादा रहय। ओखर कारण से मैं आगे चल के खेल कूद शिक्षक बन गया। अब अभी आप मन देखत हो, देखो, एक ठी मोर गाना चलत हे, खुडुडू, रैपर कथे, रैप सॉन्ग चलत हे वो। ओमा एपी राजा भी है साथ में, अउ एनवी एंटरटेनमेंट के माध्यम से वो गीत यूट्यूब में चलत हे। तो खेल कूद ला भी अपन कविता के माध्यम, जैसे गिल्ली के तोड़ी मारे डंडा पचरंगा खेले भौंरा खेले बांटी भका do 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 फुगड़ी रे फू फू खुडू do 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 लाई ली गिरी करैया नइये कोनो पतिया इहाँ चारी के झोंकैया नइये काहीं गोठिया ले अउ बाजा रूंजी रोहो चोहो खिसिया ले मेहा नोहो जाने सुने रहे त बोले बजेड़े बजरंगा के गिल्ली के तोड़ी मारे डंडा पचरंगा खेले भौंरा खेले बांटी भका do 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 फुगड़ी रे फू फू खुडू do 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 खुडू do do खुडू do do खुडू do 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 खुडू do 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 फुगड़ी रे फू फू। तो खेल कूद जेन खुडू do और भका do do है, तो युवा मन ला जागृत करे बर पहली का हुआ, एक ठे माई डांड़ रहय, अउ ओती जहाँ तक दौड़ा ले, खुडू डुडू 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 कहिके, वो टाइप के खेल ला हमन ला फिर से लाना है। तब ये मोबाइल के माध्यम जेन हमन ला आजकल मिले है ना, वाकई में बांध के रख दे, आदमी ला एकांगी कर दे है। घर में कहूँ चार झन है, मोरे घर में चार झन आही ना, सगा पहुना बैठे बर जात सगा वाले मन त अपन मोबाइल ला धर के आथे, तहाँ चुपचाप अपन अपन बात यदि करत हे, तहाँ फोन आ गे, तहाँ मैसेज आ गे, तो बीच बीच में बड़ा सांकेतिक रूप से ओमा हमन ला तकलीफ होथे। तो हमन ला अपन पहिली के जेन टाइमिंग फिक्स रहना चाहिए समय के हिसाब से, और समय के कीमत ला पहचानना पड़ही, तब हमर शारीरिक और मानसिक स्वास्थ्य के प्रति लोगन में जागरूकता आही। अभी जैसे कि जब आप कवि बने के बाद आप सोचे हो या फिर जो भी आप बनना चाहे हो, त आपके विरोध नहीं होइस? काबर कि जैसे कि आज भी हमन, जैसे कि आज जो नया नया लिखने वाला है, अगर वो कही घर में कि मोला कवि बनना है, तो घर के मन ह लतेल दिही, चाहे तो जहाँ बनना है कवि बनो। तो आपके यहाँ कोई ऐसे विरोध होइस कि नहीं होइस, किसी का झेले हो कुछ? विरोध, अब देखो, सबले बड़े बात का होथे, मैं हायर सेकेंडरी स्कूल में रहे हूँ। सारागांव यहाँ से, रायपुर से 24 किलोमीटर दूर विधानसभा के आगे सारागांव बंगोली कथे। तो हायर सेकेंडरी स्कूल में लेहे के कारण का होय, हर महीना, हर साल, महीना के महीना तो कार्यक्रम होय उहाँ, सांस्कृतिक कार्यक्रम, और सालाना हमर जेन वार्षिक उत्सव होय ना, तो मंच संचालन के जिम्मेदारी मोला रहय। और मोर सब लइका मन उहें पढ़े हैं, हिंदी मीडियम से पढ़ करके निकले हैं गांव के स्कूल से, फिर शहर में आके ओमन अपन हायर एजुकेशन लीन। तो माहौल मोला शुरू से मिलिस, घरेलू माहौल, कि मैं तैयारी करंव, लइका मन मोर घर में आवंय। अउ का होथे, हमन जब हिंदी में बात करन ना, तो लइका मन समझे बड़हर आदमी होही। हाँ। अउ हमर मन के जेन कल्चर है ना, जब भी सांस्कृतिक कार्यक्रम होय, तो साड़ी रंग रंग के जब पहिनना है लड़की मन ला, तो आठ झन, 10 झन हमर घर में आ जाए, तो हमर यहाँ के मास्टरिन फिर अपन पेटी ल खोलय, अउ अपन जमाना के जतेक सकेले धरे लुगरा रहय, ते रंग रंग के चिकमिकी वाला, वो सब लइका मन बउरय, अउ ईमानदारी के साथ ओखर वॉशिंग करा के, धोवा के, फिर ला के घर में सौंपय। तो ये कारण ओहू मन जानत रहिन कि संस्कृति और संस्कार के प्रति हमर मास्टर के ज्यादा रुझान है, तो विरोध कहूँ नहीं होइस, तो आज ले नहीं होवत है। अच्छा, जैसे कि अभी बोला जाए, जैसे कि आप जब बचपन में रहे हो, तो आपके व्यवहार में शालीनता दिखथे, तो आप बचपन में शरारती रहे हो? अब शरारती का है, बचपन जैसे कि मोर पूछे के मतलब ये रहिस हे, शरारती जैसे कि आप उस बचपन में शरारती रहे हो, कुछ चीज ऐसे कुछ करे हो, जेला वो समय तो नहीं बताए हो, लेकिन जब अगर आज भी आप वो याद करते हो तो आप लोग प्रफुल्लित कर देते हैं, तो ऐसे कोई किस्सा? हाँ, शरारती में हमन सबसे बड़े शरारत हमर ये रहय कि जब भी हमन खेल कूद के रेस टीप खेलन या नदी पहाड़ खेलन, तो जहाँ पकड़ान चाहे थू बद्दा है हमर, इसे कहन, रिसा जावन। अउ पढ़ई लिखई करे बर जाना है तो हम बर के पेड़ में चढ़ के पढ़न, पढ़ंता बरोबर। अउ एक घांव बर के पेड़ ले मैं गिर तक गे रहेंव, तो ओमा का है कि सबले बड़े शिक्षा मोला ये मिलिस कि वाकई में जेन चीज ल ते नहीं कर सकस, पेड़ चढ़े वाला काम कोई साधारण काम नहीं होवय। कभी कभी अचानक आदमी से दुर्घटनाग्रस्त भी हो जाथे। अउ जब भी मंझनिया होवय ना, तो मंझनिया बिना बताए कलेचुप घर से निकल जाना। अउ नदिया रहय नीचे, नदिया करार में हमर घर रहय, तो इतना नदिया में हमन खेलन डुबक डुबक के, वही रेस टीप वाला खेल, हाँ। पानी में बूड़े बूड़े भागना, एती ओती करना। ओखर बाद आँखी लाल हो जावय, खूब देर तक नहाए से। अउ बचपना के जानथस नहवई ला। हाँ। अउ वो कई ठन बात ला तो बात करेच नहीं जा सके। नान पर प्राइमरी स्कूल के लइका मन के, हाँ। नदिया में कुदई फंदई, अउ वो कपड़ा लत्ता पहन के फिर घर, तो कपड़ा गिल्ला होबे नहीं करत हे। तो घर में आँखी ल देख के जान डरे कि तुम नदिया से नहा के आ रहे हो, आँखी लाल लाल दिखत हे। तो ये ढंग से रहय बचपना हमार। जैसे कि आप विदेश यात्रा भी करे हो, अउ विदेश में भी छत्तीसगढ़ी कविता ला के गायन करे हो, है ना, मंचन करे हो, जैसे कि त वहाँ पे ऐसे कोई किस्सा बताओ, काबर कि एक छत्तीसगढ़िया इंसान, गांव के इंसान जब विदेश म जाथे, त ओकर अलगे फीलिंग होथे, जेला वह अपन संगवारी मन ला बताथे। त ऐसे कोई किस्सा बताओ, जे आप ला आज भी प्रफुल्लित करथे, याद आथे। नहीं, नहीं, एमा का हे, एला सुधारत हूँ मैं। हाँ, हाँ, हाँ। कि मैं अभी छत्तीसगढ़ और भारत से बाहर नहीं गए हूँ। अच्छा। लेकिन मोर कविता गे हे। अच्छा, हाँ। अमेरिका वाले मन, न्यूजीलैंड वाले मन, हाँ, हाँ। कनाडा के मन मोर से बात करथे, हाँ, हाँ, पाकिस्तान के वाले मन बात करथे। और बात करके ये अभी तेन यूट्यूब के माध्यम से जब लोगन सुनथे ना, अउ अलग-अलग चैनल के माध्यम से, तो मतलब बड़ा आश्चर्यचकित लगथे कि मीर अली मीर होकर के अतेक अच्छा छत्तीसगढ़ी कैसे बोल लेथे। तो मोर देश के बाहर के लोगन से बात होथे, तब उनकर संस्मरण सुनथव ना, तब लगथे मोला छत्तीसगढ़ियापन के अपन आप म अतेक गौरवान्वित होथव मैं कि वाकई में जहाँ देश दुनिया में छत्तीसगढ़िया मन बसे हैं, मोर से बात करथे, और ये मोर ले विदेश दौरा से कम नहीं है। काबर टीवी में पूरा देश दुनिया हमन देखते रहिथन। और ओखर जब वहाँ से कल्पना आथे, न्यूयॉर्क के एक चित्र बन जाथे। और वो जानथन कि हम ऐसे ऐसे वहाँ का माहौल होही, तो पूछथव हमन के टाइमिंग में फर्क का है, दिन और रात के अलग अलग वहाँ टाइमिंग रहिथे। ये सब अनुभव की चीज है। तो विदेश न जा कर के भी वर्तमान में आप यूट्यूब चैनल और दूरदर्शन और नेट के माध्यम से विदेश जाके कल्पना कर सकत हो। और यही छत्तीसगढ़िया स्टाइल है कि घर बैठे आप दुनिया घूमत रहो, अपन भाषा के सुघराई ला लेकर के सुनैया और जगैया संग। जैसे कि अभी ये तो बात हो गया आपके जीवन के बारे में। हमन खास जो आए हन, वो छत्तीसगढ़ियावाद से रिलेटेड कुछ कुछ सवाल है हमर मन के, ओला पूछे बर आहन। त जैसे कि सबसे पहली मोर सवाल है कि जैसे कि हमर छत्तीसगढ़ में का होथे कि जो इंसान छत्तीसगढ़ी बोलथे, त ओला का हे थोड़ा से कम दर्जा के माने जाथे या देखे जाथे। त हमर जनता के सोच इसने है। लेकिन वहीं पे अगर बंगाली दू झन बात करत रही तो बोलही कि हमन हाँ अपन भाषा ला तवज्जो देथे, उड़िया बात करी तो अपन भाषा ला तवज्जो देथे। त अइसन पक्षपाती छत्तीसगढ़ी मन सन काबर, छत्तीसगढ़ी सन काबर? एमे आपके का विचार है? देखो, ये चीज ला महूँ भोगे हूँ। जब हाई स्कूल में हम पढ़न, राजिम जैसे जगह में, तो छत्तीसगढ़ी में कहूँ गोठिया दन ना, तो मास्टर मन कहा, "स्कूल में छत्तीसगढ़ी नहीं चलेगा, हिंदी में बात करिए।" तो वो चीज स्कूल लाइफ में हमन भोगे हन। लेकिन जब मैं सर्विस में आए के बाद खेलकूद शिक्षक जब बनेव ना, तो पूरा हिंदुस्तान घूमे के मौका मिलिस। स्कूल के लइका मन ला, अब टूर्नामेंट होथे, केंद्र के टूर्नामेंट, फिर संभाग के होथे, फिर राज्य के होथे, फिर राष्ट्रीय। जब राष्ट्रीय स्तर के खेलकूद प्रतियोगिता, मैं एक बार दिल्ली गया हूँ, तो दिल्ली में ऑटो में तब मैं देखे हूँ छत्तीसगढ़ियापन के भान। हमर छत्तीसगढ़िया मन आपस में जब मिलिन ना, मजदूरी करे ल गे रिहिन हे, तो ठेठ छत्तीसगढ़ी में गोठियाइन। तो ऐसे बात नहीं है, छत्तीसगढ़िया छत्तीसगढ़ के बाहर अपन बोली भाषा ल नहीं भुलावे। मैं एक घाव अहमदाबाद गया हूँ, हमर सरकार के जेन योजना है एक भारत श्रेष्ठ भारत, तो छत्तीसगढ़ी अउ गुजराती भाषा के ऊपर कहानी, कविता, तो जेन होटल में हम रुके रहेन, ओमा नीचे भोजन के व्यवस्था रहिस हे। और नीचे हम भोजन करे जब कमरा में गए, तो चार पांच झन आदमी अपन देहाती स्टाइल में ऐसे बंडी पहिरे हे, गमछा ल टांगे हे, हाफ पैंट पहिने हे, कोनो पटकू पहिने, बैठ के टेबल कुर्सी में खात रहंय और छत्तीसगढ़ी गोठियात रहंय। तो मोला बड़ा उत्सुकता होइस कि भाई, ये मन कहाँ के आदमी आ गए, एकदम अलहन टाइप बात चलत हे। तो उनकर तीर में जाके पूछे मैं ह, मैं कस रे तुमन कहाँ रहिथस? "वाह मालिक, तहूँ हमरे डहार के हस का?" तो मैं, "तुमन होवव कोन, आवव कोन?" तो बोले, "हमन ह तीजन बाई के बजनिया अन," कहे। तो तीजन बाई ऊपर रुके रहिस हे, ओकरो कार्यक्रम रहिस हे वहाँ, अहमदाबाद में, गुजरात में। तो ये मैं देखे हूँ छत्तीसगढ़ी में, छत्तीसगढ़ियापन, छत्तीसगढ़ के बाहर बहुत ज्यादा इतना प्रेम करथे भाषा से। लेकिन छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ियापन के अपमान के कारण हे हमर आसपास के परिवेश में हिंदुस्तान के पूरा प्रांत के मन रहिथें। सही बात। अउ उमन छत्तीसगढ़िया मन के सादगीपन ल हेय के दृष्टि से देखथें, सही। खाली शोषण करथें, बउरत हें हमला। हाँ, सही बात। देख ले, बड़े-बड़े दुकान में हमर छत्तीसगढ़िया जब जाही ना, तो दुकानदार ह तोला गौंटिया, मालिक, बइठ, आ कहिके बाजवट में बइठारही। ओतका बेर छत्तीसगढ़ी गोठियाही वो तोर संग। हाँ, हाँ। ओखर बाद देख, का ले बर आए हस, दे बर हे के बउरे बर हे, ये चिंतन करथे ओमन। तो ये चीज ला देख करके हमला ये समझना चाहिए कि आपस में ऐसे कोई पहचान नहीं है ना कि छत्तीसगढ़िया हरे कि नहीं हरे। हाँ। कई जगह मोला पूछे ल पड़थे। अब देखे, यहाँ पे एक ठी रायपुर में होटल हयात है। होटल हयात में जैसे टाइट से नीचे तो कोई बातें नहीं है। सही बात है। सूटेड बूटेड लइका मन आना जाना। एक लड़की ल बुला के मैं पूछे, "छत्तीसगढ़ी आथे?" तो "हाँ, हमन छत्तीसगढ़ी च अन।" तो छत्तीसगढ़िया मन ला बड़े बड़े होटल में भी बोलत सुनत मैं देखत हूँ, तो ऐसे लगथे कि आने वाला समय में दूसर प्रांत के हमन जेन भाई मन यहाँ आए हैं व्यापारी बन करके, अधिकारी कर्मचारी बन के, तो उनखर मन में ये भावना आना चाहिए कि छत्तीसगढ़ी जेन भाषा है, अब तो 22-23 साल हो गए और राज्य सरकार विधानसभा में एला भाषा के दर्जा दे चुके है। हाँ। तो हमर छत्तीसगढ़ियापन ला यहू मन जगाही। कल एक परसों एक कार्यक्रम में रहे हों, तो एक झन अधिकारी मिलिस मोला पर्यटन विभाग के, तो वो कहिथे, "मोला छत्तीसगढ़ी सीखना है।" मैं कहा, "छत्तीसगढ़ी सीखना है, संपर्क में आए से सीखना है। ऐसी किताब पढ़ के या फोन में बात करके आप छत्तीसगढ़ी नहीं सीख सको। घंटा 2 घंटा बैठो, आपस में चर्चा करो, तब तो मतलब महीना 2 महीना में छत्तीसगढ़ी बोले में फ्लो आही।" तो छत्तीसगढ़ियावाद लाना है तो छत्तीसगढ़ी भाषा के प्रचार प्रसार बर हमन ला आपसी तालमेल बना के चलना है। अपन आप ला अंडर एस्टिमेट मत करते। अब मैं बड़े होटल में गए, छत्तीसगढ़ी मत नहीं गोठियाओं, मन मोला का कही, ये चीज ला भुलाना है हमन ला। जब गोठिया छत्तीसगढ़ी में। सही बात। तो हमर एक नोनी जब लिफ्ट में बैठिस ना, तो छत्तीसगढ़ी में हमन बात करत रहेन, तो लिफ्ट वाला आके बोला, "तो where are you going? Flat में नंबर ऐसा।" फिर गुड़िया बोलिस अंग्रेजी में, "अरे," बोले, "you know English?" मतलब छत्तीसगढ़िया मन ला अंडर एस्टिमेट करथे। हाँ। आपस में छत्तीसगढ़ी गोठियात हे कहिके, तोला फिर जवाब दिस वो ह। तब ये ढंग से हमर आत्मसम्मान और गौरव ला बढ़ाए बर अपन भाषा के साथ साथ दूसर भाषा ज्ञान भी जरूरी है। अपमान किसी भाषा का हमन ला नहीं करना। खासकर इंग्लिश ज्यादा आदमी प्रेफर करथे। हाँ, अंग्रेजी ला अब अंतर्राष्ट्रीय भाषा कह देथे ना, हाँ, हाँ। लेकिन अंतर्राष्ट्रीय भाषा नो है वो। हाँ। का है, अंग्रेज मन अलग-अलग देश में जाके राज करे हैं, हाँ, हाँ। तो अपन भाषा ला बोए हैं ओमन, हाँ। उनकर भाषा के प्रति प्रेम रहिस हे, हाँ। और वो प्रेम के कारण अंग्रेजी भाषा आज अतेक ऊंचाई में है, हाँ। तो हमू अपन भाषा के प्रति प्रेम करबो और बोलबो और गोठियाबो, तो निश्चित रूप से हमरो भाषा संपन्न होही। त जेमे अब छत्तीसगढ़ी के बात आ गई, जैसे आप बोले हो कि हमन जब छत्तीसगढ़ी बोलन त हमला हे के दृष्टि से देखे जाए, ये आज भी होथे। जब अब मैं कॉलेज में रहे हों, तो हमर ग्रुप रहिस हे, हमन छत्तीसगढ़ी में गोठियान, चाहे कैंटीन में हो, चाहे कैसे, ऐसे छत्तीसगढ़ी गुरुजी मिल जाए त हमन छत्तीसगढ़ी में गोठियावन। त ये मोर सवाल ये है कि जो छत्तीसगढ़ के ही लोगन है, जो छत्तीसगढ़ी सामने वाला बोलत हे, तेला हे के दृष्टि से देखथे, त अइसन छत्तीसगढ़िया आदमी मन ला आप का कहू? ये मीडियम में जेन ढंग से पढ़ाई होथे ना, जैसे हमर यहाँ छत्तीसगढ़ में देखबे राजकुमार कॉलेज है, हाँ। लेकिन पढ़ाई होथे 12वीं तक। हाँ। ये ला बहुत झन नहीं जाने। नहीं जाने, हाँ। राजकुमार कॉलेज माने बड़े बड़े राजा महाराजा के लइका मन, पूंजीपति के लइका मन वो पढ़थे। बड़े बड़े स्कूल में आप देखो, बड़े जतेक नामी कॉलेज वहाँ जाके देखो, तो जेन पूंजी पसरा वाले हैं, ते मन बड़े बड़े में जाके अंग्रेजी माध्यम के स्कूल में पढ़े हैं। तो अंग्रेजी माध्यम के स्कूल में तो रिक्शा चलइया के लइका तक पढ़त हे। सही बात। मैं अभी देखत हूँ कि रिक्शा चलाने वाला भी अपन लइका ल मोबाइल दे धरे, अपनो मोबाइल धरे, मेहनत करत हे। वो अंग्रेजी स्कूल पढ़ाए के ओला एक ठी फैशन हो गए, हाँ। लेकिन माहौल नहीं है। घर में आही त फिर, घर में आही त फिर जतर कतर। तो जेन क्रीमी लेयर के मन है, जेन डॉक्टर बनथे, इंजीनियर बनथे, जेकर परिवार में बड़े बड़े प्रतिष्ठित पद में जाथे, ओमन अंग्रेजी माध्यम के स्कूल में पढ़े लिखे। तो ओमन ला का होथे, एक ठीक एमा मैं जोक पढ़े रहे हूँ, का कहते हैं, अखबार में आए रहिस हे, सब्जी ले बर गे रहे दू झन, अंग्रेजी मीडियम स्कूल में पढ़े लिखे मन। तो सब्जी भाजी लेत रहिन, तो वो सब्जी बेचिया पूछथे आदमी ला, "तो तोर बाई अंग्रेजी स्कूल में पढ़े हे का जी?" कहिके। तो वो घमंड वाले, "कैसे जान डरे तैं हा?" बड़ा ताज्जुब होइस मोला भाई, कहाथे सब्जी वाला हो करके तैं कैसे जान डरे कि मोर बाई अंग्रेजी स्कूल में पढ़े? तो कहिथे, "पहिली पताल ल धरिस, बाद में कोहड़ा ल धरत हे झोला में।" ओतके में जान डरा कि अंग्रेजी माध्यम में पढ़े। हाँ। तो यहू एक ढंग से चिंतन के बात है कि हमर इहाँ छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन तो खैर पढ़त हे, अंग्रेजी स्कूल में पढ़े तो कोई बात नहीं है, हमला प्रोग्रेस करना है। लेकिन बाहर से जतेक अलग-अलग प्रांत के लोगन आए हैं, वो मन ज़्यादा अंग्रेजी माध्यम के स्कूल ल प्रेफर करते हैं। और उनखर खुद देख, गुजराती स्कूल, सिंधी स्कूल, हाँ, काबर खुले, पंजाबी स्कूल, हाँ। ये सब ला मैं देखता हूँ ना, तो मैं सब जगह जाता हूँ और जाके देखता हूँ, तो छत्तीसगढ़िया मन के स्कूल काबर नहीं होवे, जिहाँ टोटल छत्तीसगढ़ी में हर काम होवे। जहाँ समस्या है, वहाँ अंग्रेजी शब्द ला इस्तेमाल करो, लेकिन छत्तीसगढ़िया मन के एक ठी बड़े शहर में तो बने ढंग के धर्मशाला नहीं है, बने ढंग के छत्तीसगढ़िया मन के स्कूल नहीं है। हाँ। और गांव डहार जाबे ना, तो बस नेता मंत्री से पटेल भवन दे, तो साहू भवन दे, तो कुर्मी भवन दे, तो ये भवन दे, अलग-अलग छोटे-छोटे भवन मांग-मांग के 12 महीना तारा दे के रखे रहिथे। तो मैं कहता हूँ, एक ठी भवन मंगाओ, अब ओखर चार ठी दरवाजा कर दो, और जब चार कार्यक्रम हो गए, पार्टीशन कर दो। सही बात। लेकिन घर एक ही ठी होना चाहिए। और सब ताला बंद बंद, मैं देखता हूँ, ओखर समाज के कोई कार्यक्रम में ताला खुलना है, नहीं तो बंद है। वो चीज आन जगह के, आन प्रांत वाला मन के नहीं है। पंजाबी मन के गुरुद्वारा देखव आप, कैसे सब चौरों मुड़ा चाक चौबंद रहिथे। सही बात है। तो छत्तीसगढ़िया मन ला घलोक अइसने करके अपन संस्कृति और संस्कार ला आगे बढ़ाए, बहुत अच्छा प्रयास करना है। कोनो कोनो मेरन हवय, जैसे चंद्राकर जी के नाम से पुरानी बस्ती तरफ एक ठी बिल्डिंग, उसने बिल्डिंग चारों मुड़ा होना चाहिए। तो भाषा के प्रति, अब एक ठी स्कूल के कार्यक्रम में मैं गे रहे हूँ, पहली से लेके 12वीं तक के अंग्रेजी मीडियम स्कूल है वह, लेकिन छत्तीसगढ़ी समझिन, काबर के वहाँ पढ़ाने वाला मन छत्तीसगढ़िया हैं। तो अंग्रेजी पढ़ावत हैं, लेकिन गोठ बात में छत्तीसगढ़ियापन ला बढ़ावा दे के रखत हैं। ऐसनो भी स्कूल हमर छत्तीसगढ़ में हवय। अब एखर लिए मैं कहता हूँ कि हमन ला ऐसने प्रयास करना चाहिए कि भाषा के साथ साथ संस्कृति और संस्कार के लेके हमन ला विद्यालय चलाना चाहिए। अभी जैसे स्कूल के जैसे बात करे हो आप, तो ये सवाल तो मैं भी बना के लाए रहे हूँ कि हमर छत्तीसगढ़ में एकर से पहली गवर्नमेंट रहिस हे, अभी जो गवर्नमेंट है, जो भी है, मैं यहाँ गवर्नमेंट में नहीं जाऊँ, एकर से पहले भी गुजराती पढ़ाए बर आदेश जारी हो चुके हैं, जैसे आप ला भी पता होही, और ओड़िया पढ़ाए बर भी आदेश जारी हो चुके हैं हमर छत्तीसगढ़ में, वो भी बिना बोले, कोई बोले नहीं है। लेकिन हमर छत्तीसगढ़ में हमर छत्तीसगढ़िया लोगन मन बोलत हे, फिर भी छत्तीसगढ़ी में पढ़ाई नहीं होते, व्याकरण आ गे, लेकिन पढ़ाई नहीं होते। एमे आपके का विचार है? अब का है, छत्तीसगढ़ चारों मुड़ा ले अलग-अलग प्रांत से लगे हुए है। कहूँ उड़िया के प्रभाव है, कहूँ तेलुगु के प्रभाव है, मराठी के प्रभाव है। तो प्रभाव होए के कारण छत्तीसगढ़िया मन ला ये भावना ओखर मन में आ गए, छत्तीसगढ़ी भाषा के मानकीकरण करना है। ये मानकीकरण के चक्कर में हमन बोजा गेन। मोर कहे के मतलब ये, जेन छात्र अलग-अलग बॉर्डर वाले प्रदेश के स्कूल में पढ़त हे, तो ओला वो क्षेत्र के भाषा के महत्व दो ना। चातर राज, खाल्हे राज, ऊपर राज, तीन राज छत्तीसगढ़ी में फेमस है। तो ये तीन राज ला संभालो कम से कम तुमन। बाकी तेलुगु मिश्रित है, चलने दो, एती मराठी मिश्रित है, चलने दो, ओड़िया मिश्रित, लरिया कथे। हाँ। तो वो ला चलन दो, महत्व ओखरो दो, लेकिन भाषा के साथ साथ ऐसे पाठ्यक्रम तैयार करो जेमा हमर चातर राज, खाल्हे राज, ऊपर राज के छत्तीसगढ़ी भी रहय और बॉर्डर से लगे हुए प्रभावित छत्तीसगढ़ी भी रहय। तो किताब ल पढ़ के लइका मन के ज्ञान के विस्तार होही। सही बात है। तो जैसे कि अभी जैसे ऐसन छत्तीसगढ़िया, जैसे कि जेमन कहते कि नहीं, छत्तीसगढ़ी पहली, हिंदी हमार मातृभाषा है, जे वही जैसे मैं पूछे कि जे ऐसन छत्तीसगढ़िया जेमन छत्तीसगढ़ी बोले में शर्माथे, ओमन ला आप का संदेश दू? अब देखो, बोले में शर्माथे, ओखर कारण का है? कॉन्फिडेंस के कमी। आप देख लो, जेन पढ़े लिखे नहीं है, गांव में रहिथे या बनी भूती करे बर शहर में आथे, उनखर छत्तीसगढ़ी में बात करे के कॉन्फिडेंस ला आप देखो। उन आगे पीछे सोचे ही नहीं, अपन भाषा में ही बात करही। यही कारण सरकार भी किथे कि बड़े-बड़े जैसे आपके न्यायालय में आत हें, तहसील जात हें, कचहरी जात हें, कोर्ट थाना जात हें, तो अधिकारी मन ला सख्त आदेश हे, गांव के मन आथे तो उनला उनकर भाषा में बोलने वाला आदमी रखव। लेकिन थोर बहुत छत्तीसगढ़िया कहूँ पढ़ के फुल पैंट पहिने ल सीख गे हे। हालांकि ओमा स्किल नहीं है, क्वालिटी में देखबे पढ़ाई के आजकल 12वीं पास लइका ताल ठोक के नहीं कह सके कि मैं 12वीं पास हूँ कह के। हाँ। अंग्रेजी पढ़त हे, लेकिन आज भी पांच लाइन अंग्रेजी लिख दे कहिबे ना, ओकर पोटा कांप जाही। हिंदी में पांच लाइन लिख दे कहिबे ना, तो ओकर हालत खराब हो जाही। तो ये छोटे-छोटे चीज ला हमन शिक्षा के कमी के कारण ये हमर लइका मन जेन छत्तीसगढ़ी गोठियाए में शर्माथे, न तो उन ए पार के हे, न ओ पार के। मैं तो चैलेंज करता हूँ कि जतेक हिंदी मीडियम स्कूल गांव देहात के लइका मन के पढ़ाई ला आप जाके देखव, न तो उन अंग्रेजी में अच्छा हे, न उन हिंदी में अच्छा हे। नौकरी लगथे तो उनला आवेदन पत्र लिखे बर नहीं आवे कि कौन ढंग से लिखना है, कैसे इंडोर्स करना है। अब जैसे बोलथे श्रीमान प्रधान पाठक, जबकि प्रधान पाठक पद है, ओमा श्रीमान नहीं लगना चाहिए। लेकिन मास्टर भी वइसने लिखावत हे आज ले, और लइका भी वइसने लिखत हे। तो शिक्षा के क्षेत्र में हमन ला बहुत ज्यादा काम करे के जरूरत है, और छत्तीसगढ़ी भाषा में शिक्षा होही ना, तब उनकर कॉन्फिडेंस आगे चल के डेवलप करही। एमे मोर ये सवाल एक अउ रहिस हे, हमर छत्तीसगढ़ म हमर छत्तीसगढ़िया लोगन मन ही पाछू हे। एकर से पहले जैसे लक्ष्मण मस्तुरिया जी ह अपन गाना में बोले रहिस हे, "मोर संग चलव रे" कहिके, वो ह बहुत फेमस रहिस हे। अउ वो ह छत्तीसगढ़िया लोगन मन पाछू रहिस हे, त लिखे रहिस हे। त आप ऐसे, आप अपन पहली तो विचार बताओ कि काबर पाछू हे, अगर ओकर से रिलेटेड अउ कुछ लिखे हो तो वो जरूर सुनाओ। नहीं, छत्तीसगढ़ी मन के का है, छत्तीसगढ़िया बताया ना, पढ़ाई के प्रति उनकर प्रेम रुझान नहीं। पहली का रहा है, बड़े-बड़े गौंटिया मन अपन गांव में स्कूल नहीं खुलन देवय। हाँ। मोर गांव में स्कूल खुल जाही तो मोर खेती खार बनिहारी कौन करही? जतेक ओमन लगावय ना, नाऊ, धोबी, कोटवार, कलार, अउ अभी अक्ती तिहार अवइया है, तो नौकर, चाकर, अगुआ, तो पढ़े लिखे मन के प्रति ओमन ला थोड़ा घृणा होवय। अपन लइका मन ला शहर में रख के पढ़वा ले गौंटिया दाऊ मन। हाँ। तो गांव में स्कूल के प्रति वो टाइम जेन है ना, एमन ला बड़ा दुराभाव रहा है। लेकिन आज देखो, आज ऐसे नहीं है कि कोनो गांव स्कूल से ज़्यादा दूर होय। तो शिक्षा के क्षेत्र में हमन प्रगति करत हन, और लेकिन अच्छा शिक्षा होना चाहिए। अधिकांश समय मैं तो कई घांव देखता हूँ, भिलाई में रहिथे, वहाँ गरियाबंद तक अप डाउन करके शिक्षक के काम करत हे। यहू बात बने नहीं होय। जहाँ आप ला पढ़ाना है, वो क्षेत्र में आप रहो, और ज़्यादा मैं सरकार, टाइम देवो। हाँ, मैं तो यही चाहता हूँ कि सरकार ला ये ज़्यादा देखना चाहिए कि जेन क्षेत्र में शिक्षा देना है, वही क्षेत्र के अधिकांश योग्यताधारी मन ला नौकरी देना चाहिए। क्वालिटी नहीं होए के कारण हमर यहाँ हायर सेकेंडरी स्कूल में अधिकांश जगह छत्तीसगढ़िया शिक्षक मन ला देखे बर नहीं मिलिन। आने प्रांत के मन, या तो ओखर आदमी यहाँ नौकरी में है तो बाई ल नौकरी में लगा दे। हाँ। अउ ये ढंग से ओमा भ्रष्टाचार भी होए है, नहीं होए, ऐसे बात नहीं है, यहू एक ठी कारण है। तो छत्तीसगढ़िया मन ला शिक्षा के माध्यम से ही अपन छत्तीसगढ़ियापन ला जागृत करना है। कखरो से दुराभाव नहीं होना चाहिए और अपन भाषा के प्रति प्रेम रखें। और सरकार से भी हम हमेशा निवेदन करतन, मंच के माध्यम से भी, माइक के माध्यम से भी, कि उन छत्तीसगढ़ी भाषा ला प्रचार प्रसार के माध्यम बनावें और हमर राज के नाम कमाएं। अभी जैसे कि हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला बचाए बर आप ला बहुत पूरा जनता सुनथे, त आप लोगन मन ला का कहो, का संदेश देना चाहो हमर छत्तीसगढ़ी ला बचाए बर, छत्तीसगढ़ के संस्कृति ला बचाए बर? बस एके संदेश है कि अभी संस्कृति और संस्कार ला बचाए के उदिम तो शुरू हो गए है। मने मुख्यमंत्री निवास में जब सब हमर तीज तिहार के बारे में, खेल कूद के बारे में, रहचुली झूलत हम देखत हन, खो खो मो खो डलिया खेलत देखत हन, गेड़ी मचत देखत हन, तो ये ढंग से हमन ला अपन संस्कृति और संस्कार के बचाव करना है। त हमन भाषा और संस्कृति के प्रति उदार हो जाबो ना, तो हमर छत्तीसगढ़ आगे बढ़ही। अभी जैसे आपका आज भी कई झन, मतलब छत्तीसगढ़ में कई लिखने वाला है, कविता है जो वो बहुत सारा कुछ कुछ लिखथे, त अइसन जो नवा जो लिखने वाला है, जेमन आप ला देख के आप ला आइडल मानथे, तो ओमन ला आप का संदेश दुहू, आपके का? अब नवा जतेक भी लिखत हे ना, मतलब जतेक नवा लिखइया हे, सबसे मोर परिचय हे, सब जगह जाता हूँ तो मिलते हैं ओमन। तो ओमन ला यही कहता हूँ कि विषय के चयन करो। कोई पुराना पुराना विषय मत चलो। कभू देश दुनिया के बारे में भी कलम चलाए के प्रयास करो। कई जगह मैं देखता हूँ तो सब झन के विधा जेन हे ना, एके विधा में रचना पढ़ देथे। मैं कहा, विधा बदलो, एक अपन खुद के नया कोई विधा तैयार करो, नया कोई लय तैयार करो। अउ हमेशा जब भी मन में विचार आथे, तो तत्काल ओला कागज में लिखो, डायरी में लिखो, अउ आगे ओला विस्तार दो। तो विषय के चयन जरूरी हे। बहुत विषय हे हमर समाज में, तो समाज के विषय के चयन के माध्यम से गीत कविता लिखें, कहानी लिखें, संस्मरण लिखें, तो संस्मरण के माध्यम से ओमन ला शब्द भंडार मिलही, नया नया शब्द। कई बार नहीं आथे, एला का कहिथे गा, बताबे का, खिड़की ल का कहिथे गा, धन्यवाद ला का कहिथे गा। तो पहली तेहा जब संस्मरण ला पढ़बे ना, धन्यवाद दे के परंपरा नहीं हे हमर छत्तीसगढ़ में, आशीष दे के परंपरा हे। ये सब चीज ला कब जानही, जब लोगन के संस्मरण आही, ओला हम पढ़बो। मोर एक छत्तीसगढ़ के प्रति चिंतन के हे गीत नंदा जही का। चिंतन ए कारण करे हूँ कि कतेक सादगी हमर छत्तीसगढ़ में हवय। आज भी हमर माँ तरिया जाथे ना, तो रस्ता में कहूँ गोबर मिल गे, ओला लतिया देथे ना, तो ओखर आवत ले कोनो सइता ही नहीं। वो संस्कार आज भी हे। तो ये सब चीज ला देख के मन में चिंतन आथे, तब मैं चिंतन में गीत नंदा जही का, नंदा गे हे नहीं, नंदा जही का, ये हे चिंता। ए नंदा जाही का रे, नंदा जाही का रे, नंदा जाही का। कमरा अउ खुमरी अरई तुतारी, अरा रा रा ता ता छो। ये अरा रा रा ता ता अउ छो। हमर सियान मन के हजार साल पहिली कोड वर्ड बनाए रहिन। अरा रा रा माने जौनी हाथ डहर, तता कहिबे डेरी हाथ डहर, अउ छो कहिबे छकड़ा गाड़ी भागत हे। ये चिंतन ला देखथन, ये हमन ला नंदावत हे के चिंतन आइस। के होत बिहनिया पखरा के आगी, टेड़गा हे चोंगी, टेड़गा हे पागी, नोई झूले जस गर कस माला, धारे कसेली दौड़त हे ग्वाला। टेड़गा लौड़ी ला बाखा दबाए, बंसी के धुन मा धेनु चरैया, नंदा जही का, ए नंदा जाही का रे, नंदा जाही का रे, नंदा जाही का। कमरा अउ खुमरी अरई तुतारी, अरा रा रा ता ता छो। त ये रहिस हे संगवारी हो, छत्तीसगढ़ के जो फेमस कवि हे, ओकर से हमन बात करेन। एमन हमन ला बहुत अपन टाइम दिस, ओकर सेती हमन बहुत बहुत धन्यवाद करथन। अउ एक लास्ट सवाल रहिस हे, हमर छत्तीसगढ़िया संदेश बर आप मन का कहो चैनल? कि अबड़ दिन पहायन संगी पंग पंगा गे ना, कि अबड़ दिन पहायन संगी पंग पंगा गे ना, अउ हमन छत्तीसगढ़िया हमर राज आगे ना, हमर राज आगे ना। तो छत्तीसगढ़िया मन के राज जब आगे हे, तो छत्तीसगढ़ी संस्कृति, भाषा अउ संस्कार ला यही ढंग से आपके चैनल के माध्यम से सेवा मिलत रहे। बस अतके हमर साथ हे। आपके समय देव हमन ला, ओकर सेती बहुत बहुत जोहार हे हमर तरफ से। संगवारी हो, हमन छत्तीसगढ़ी रिलेटेड वीडियो बनावत रथन, खासकर हमन छत्तीसगढ़ियावाद ला फोकस करके वीडियो बनाथन। हमर वीडियो आप ला अच्छा लगिस होही, त आप हमर चैनल ला सब्सक्राइब करहू, वीडियो अच्छा लगिस होही त लाइक करहू। अइसने नवा वीडियो बर हमर चैनल से जुड़े रहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, हमर कका के ऑफिशियल यूट्यूब चैनल तको हे, मीर अली मीर ऑफिशियल जेकर नाम हे। आप मन ज़्यादा से ज़्यादा एला चैनल ला सब्सक्राइब करो अउ लाइक करो अउ शेयर करो, ताकि आप मन नया नया संगीत के, नया नया गीत के, कविता के आप आनंद ले सको। एकर चैनल के डिस्क्रिप्शन में मैं लिंक दे दूहूँ, आप मन बिल्कुल ओ चैनल ला सब्सक्राइब जरूर करो।